बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ऐसी दुआएं जिनकी शब व रोज़ तिलावत करने या समात करने से अल्लाह तबारक व तआला आपके रिज़्क़ में इजाफ़ा फरमाएगा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अल्लाह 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 या रहमान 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 या रहमान। ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। अर्रहमानु अल्लमल कुरआन। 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 या मुसब्बिबल अस्बाब। या मुसब्बिबल अस्बाब। या मुसब्बिबल अस्बाब। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह। या रहमानद दुनिया वल आखिरह। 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 सुब्हानल्लाहि अबदल अब्द। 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 सुब्हानल्लाहिल वाहिदिल अहद। सुब्हानल्लाहिल वाहिदिल अहद। वरज़ुक़ना व अंत खैरुर राज़िक़ीन। वरज़ुक़ना व अंत खैरुर राज़िक़ीन। वरज़ुक़ना व अंत खैरुर राज़िक़ीन। वहुव खैरुर राज़िक़ीन। वहुव खैरुर राज़िक़ीन। वहुव खैरुर राज़िक़ीन। वहुव खैरुर राज़िक़ीन। व इन्नल्लाह लहुव खैरुर राज़िक़ीन। वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नहु हुवल गफूरुर रहीम। इन्नहु हुवल गफूरुर रहीम। इन्नहु हुवल गफूरुर रहीम। इन्नल्लाह यग़फिरुद्दुनूब जमीआ। इन्नल्लाह यग़फिरुद्दुनूब जमीआ। इन्नल्लाह यग़फिरुद्दुनूब जमीआ। इन्नल्लाह यग़फिरुद्दुनूब जमीआ। या ज़ल जलालि वल इकराम। या वदूद या ज़ल अर्शिल मजीद। या वदूद या ज़ल अर्शिल मजीद। या राज़िक़त तिफ़्लिस सग़ीर। या राज़िक़त तिफ़्लिस सग़ीर। या राज़िक़त तिफ़्लिस सग़ीर। या मुग़नियल बाइसिल फ़क़ीर। या मुग़नियल बाइसिल फ़क़ीर। या मुग़नियल बाइसिल फ़क़ीर। या मुग़नियल बाइसिल फ़क़ीर। अल्लाहुम्मा अंतस्सलामु व मिनकस्सलामु तबारकत या ज़ल जलालि वल इकराम। अल्लाहुम्मा अइन्नी अला ज़िक्रिक व शुक्रिक व हुस्नि इबादतिक। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। या दाफ़िअल बलिय्यात। या दाफ़िअल बलिय्यात। या दाफ़िअल बलिय्यात। या दाफ़िअल बलिय्यात। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। या हल्लल मुश्किलात। या हल्लल मुश्किलात। या हल्लल मुश्किलात।
لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا شافي الأمراض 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 لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا كافي المهمات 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 لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا مسبب الأسباب يا مسبب الأسباب يا مسبب الأسباب لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا قاضي الحاجات يا قاضي الحاجات لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا ذا العرش المجيد يا ذا العرش المجيد يا ذا العرش المجيد يا ذا العرش المجيد لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا ذا الجلال والإكرام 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 لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا ذا العزة والسلطان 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 لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا رازق الطفل الصغير يا رازق الطفل الصغير يا رازق الطفل الصغير يا رازق الطفل الصغير لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين يا مغني البائس الفقير يا مغني البائس الفقير اللهم اكفني بحلالك عن حرامك وأغنني بفضلك عمن سواك اللهم إني أسألك علما نافعا ورزقا طيبا وعملا متقبلا صدق الله العظيم.